100 रुपया हरिकिशन जी सोनी और 100 रुपया मांगीलाल जी सोनी सिंधगुरु वाला री तरफूं बायां जी महाराज छावली मांयने भेंट करिया। बायां जी महाराज मनोकामना पूरी करे, नकद बना अन्न धन भंडार दे। बोले सिद्धराव सोलंकी महाराज की, बोलो सिंध गुरु धाम की। जय हो। धिन धूणा धिन धाम ने और धिन धिन कलिया नाडी दीपा। धिन है नाम मिनख देश रो। सिद्ध भगतां रो प्रतिपाल। 100 रुपया राधेश्याम जी री तरफूं, चोपड़ा बाड़ी बांरे तरफूं आज नकद बना रे जागण मांयने बायां जी महाराज छावली मांयने भेंट करिया। भगवान मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार करे। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की। ऊंची रे ढाणी ऊजळी, जठे है सिद्धां रो धाम। जुगां रा आवे जातरी, धणी अटक्यो संवारे काम। भक्त लोग बना ने किसी प्रकार मनावे और कांई धणी रा गुणगान करे, किसी प्रकार महिमा करे, कांई नकद बना री महिमा होवे। आज चार खूंट रे मांयने दादे भभूता सिद्ध और नकद बना री महिमा है। अरे धिन रे सोलंकी सिद्धराव बालूड़ो तपधारी। वाह भाई गोपाल जी। हे बालूड़ो तपधारी मां। अरे बाबो जनम जनम रो साथ सत अवतारी। रे सोलंकी सिद्ध, अरे राम बडूडो तपधारी, नखत अवतारी। बाबा जन्म जन्म रो साथ नखत अवतारी। धणी जन्म जन्म रो साथ जन्म अवतारी। क्या बात है, अमर हो जाओ भैया। बाबा श्री परधर देवो हाथ निरंजन अवतारी। म्हारे श्री परधर देवो हाथ बडूडो तपधारी। अरे दीने सोलंकी सिद्ध, अरे राम बडूडो तपधारी, नखत अवतारी। अब जन्म जन्म रो साथ निरंजन अवतारी। सगळे बड़े भाव जयकार लगाया। बोले श्री श्री नखत बना की, भभूता सिद्धादे की जय। बोलो सिंध गुरु धाम की जय हो, जय हो।